महाराज की, गुरु कन्हैयालाल महाराज की, वसंतरावजी नाईक की। हेलो, हेलो, 91.1 कार्यक्रम में हिस्सा लेने के लिए सभी दर्शक यहाँ पर आए हैं। मार जिलगरी के दिने भा, तो जुनो बोलीस गुरुजी कला को धाम तारलार आयेवाळ छेनी। पच काई करेवाळ? हा। ओरेती नवीन काढू जो अजय राजभा थोडशेक जून चालजन, येर नंतर हे भजन नाही जा, अब कतराक टाइम मळे, कतराक बेसस मालम छेनी। धकधक दाशोला दगड बारवार सर नानक्या मोठेर सहर्ष स्वागत करू छु। अतरा भला मेळ छ, कोई पुढारी छ, कोई नेता छ, कोई वाडन कर रे, कोई निरीक्षण कर रे, अन कोई एवढी अतरा भला आमदार वगैरे लान आमदार तो असो वाटच। हमारा तेरा सदस्य न एवढी देखू जो सदस्य ग्रामपंचायत मेंबर भारी, पण आपले आमदारेन अतरा प्रेम, अतरा जादू नाक मेलेच, मग तो जादू वाटच, नानके असोच वाटच भडा आमदार येनून। आणि एवढती ग्रामपंचायत बडो इशू लियावच, सदस्य कपडा पेर लिदो तो मन वो पहिले नानके असरो आठवा नवा म, ओनच आमदार केतो हिंडू म। शाबास। पच समज की ग्रामपंचायत मेंबर सी मेंबर। भ्या तम नानक्या मोठे सबन वेन एके जुटीती पंगत किदे। अन मारकन टाइम कमी छ, काही आदो एक घंटा थोडाई छ। ढेर सार लगेच कार्यक्रम सांभळू छु। जुनो काळ काही असो र, काही जबरदस्त र, काही वो जमाने आते ते आपणे गामे माई। वा, वा। आणि एक एक विवरण करेर छ मन थोडशे। जमानेन फसाये मा देती, वा देती, वो कला कला रे टेकेती। ए जमानेन फसाये मा देती। कला कला रे टेकेती। ए, हर जमानेन फसाये मा देती, वा देती। कला कला रे टेकेती। ओ जमानेन फसाये मा देती, म्या मा देती। ओ कला कला रे टेकेती। ए डूब डूब डूबरी वजान के रे। लोकुन वो तो काई ज्ञान दे रे। हर जमानेन फसाये मा देती, मा देती। कला कला रे टेकेती। हर जमानेन फसाये मा देती, मा देती, मा देती। कला कला रे टेकेती। हो। नानक्या सुरू म तिसरा, चौथा, पाचवा वर्गे माई। आणि डुबरी वाज 4 वाजगे की ओनरो कंदी लटकान, कसावटी, ओनो ड्रेस दी चार रंगेरो। आणि वो गामेम फर, एकच रुपया लब तरी सुखी र। देवाळोई सुखी, लेवाळोई सुखी। हाव। आज करोडो रुपया छ रे, लेवाळोई दुःखी, देवाळोई दुःखी। ही काही हाईच भा? तो खरोखर? हा। हा, तो ये माई डुबरी वाळो काही कर? काही कर? सूरज जी खाटरोदिन के तरफ से 101 रुपए मिला है। एक्टिंग तो आगे रहेगी, लेकिन अभी से इस प्रोग्राम में स्वागत करते हुए आगे बढ़ना चाहेंगे। शाबाश। हा। हाव। और डुबरी वाळा काही का, म तिसरा वर्गे चलो गो, मार बाप देख रो, एकलोच रू म। हाव। चार भेन मनन म एकलो। एकलो। साळो कला 4 वाजगे कलागून ही केवडी। वा। वो चव्हाण टाळेम चलो गो, वो तम देखेन। वा। वगैरे तुला भीती नाही वाटत? म्हटलं नाही। का म्हणे? म्हटलं कला शिकायची आहे। आणि वो कला शिकली तो तिसरा वर्गे माई। शाबाश। या गावच्या लहान मोठ्या साधू संताला, या जगदंबे मातेच्या मंदिराला, या गावातील पप्पू ठेकेदारांना, वा वा। या गावातील आलेल्या हरीश भाऊ पिंपळे आमदारांना, वा वा। या गावातील या लहान मोठ्या संत मंडळींना, या गावातील मनोहरजी माजी सरपंचांना, वा। या गावातील मंत्री साहेबांना, या गावातील लहान मोठे भजन मंडळी, स्थापन बाटी खाणाऱ्यांना, भजन ऐकणाऱ्यांना, पैसे देणाऱ्यांना, वा। लहान मोठे बसणाऱ्यांना, वा। आमचे सुखदेव डॉक्टरांना, हिशोब करणाऱ्यांना आणि एक घड्याळ पाहणारे संतोषजी या खोलाला आणि माझ्या समोरच्या बक्षिसाला आणि आमचे मागच्या 2-3 वर्षात नव्हते, पण यावर्षी गोटू महाराज आले त्या मानाला। तो असे तरार भिया। हाव। ही हमार मंत्री, हीच मंत्री। बरो मंत्री। विकास राठोड करन कोई ओळखी देऊ ना, मंत्री। मंत्री। ठीक आहे, धन्यवाद। हाव। जमानेन फसाये मा देती, वो कला कला रे टेकेती। जमानेन फसाये मा देती। ओ कला कला रे टेकेती। हो। भविष्य देखेवाळो आयो। हाव। भविष्य देखेवाळो बरोबर दोपेर आतो तो। शाबास। हा? हाव। भाग्यवंत काकू। वा, वा। काकू, काकू, तुझ्यामुळे माझा काका खाते भाकर। वा। गाईला भाकर, मुंगीला साखर टाकण्यास विसरू नको। वा, वा। तुझ्या लहानशी वेळेवर जाणार आहे, तुझ्या घरचा कुणीतरी एक नोकरीवर लागणार आहे। वा। येरो तो हानू एमपीएससी कर करन थांडोकार भेजाव। भेजाव। लागच केरोज भा। हाव। पण तुमच्या घरी काळं धन असेल तर मला देऊन द्या आणि मी, शाबास, लगेच एक षटकोनी एक मंत्र अक्षर कराने हिमालयातून आणलेली वस्तू आहे। वा, वा। पण तो काळं धन काय, तो काय दादा काळं धन? उडीद वगैरे असेल तर द्या, मूंग चालणार नाही। वा, वा। मणभर मार काकी, हाव, भजनेन 10 रुपया कोनी दिनी रे। बरका, बरकान हारके प्रल्हाद महाराज, तारासिंग महाराज। हाव। पण दिनी कोनी? कोनी। मणभर वडद बांध दिनी। बांध दिनी। काका येईल त्याच्या अगोदर निघून जाय। वा, वा। देख भिया। देख रे। ओर नंतर देख रे। हाव। समाजेर इतिहास देख भाटलायो। हाव। वा, वा। 55,000 पिसा कमायो। बोल, बोल। अरे जमानेन फसाय मातेती। मातेती वो कला कला रे ठेकेती। अरे जमानेन फसाय मातेती। मातेती। ओ कला कला रे ठेकेती। हो। समाजेर इतिहास देख भाटलायो, भाटाव राजस्थानेर। हाव। अन 55,000 पहिले, 50 रुपयान वो लेते त्या, 55,000 रुपया लेन लगे। हाव। अन काही कचो, बिचार आवगे भा। वा, वा। माजीच खोला। हा। आणि पप्पू ठेकेदार तार दुई चारी भाई आवगे काही। वन पाच सात भाईच। हाव। देवाळो एकलोच देरी। एकलोच। बेसगे काही भा। हाव। अन लगेच अगरबत्ती लेताणी। हा। आवगे काही सबन असो छोडच काय इति जसो काही माईम एमडी पेक्षा शिको हेच भा। हाव। अन असो दी अगरबत्ती लेताणी कुक्कू गिक्कू एकेमेकेन लगातच आपले ना। हाव। आदि दायनी भवानी सन्मुख रहे गणेश। वा, वा। वाचवतो देव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश। वा। हा? हाव। राठोड तो आहे चित्तौड़गढ़चे। हाव। चौहान तो आहे चित्तौड़गढ़चे। हाव। यहाँ पर आहे उनका बेटा। वाह। इनकी बेटी दिनो बोरभली को वसुदेव राठोड़ को। वाह। जिनका बेटा सुम्मी, अम्मी, पुम्मी, पम्मी। वाह। अन पिसा धरले जावचो। हाव। हा? हाव। जमानेन फसाय मातेती, मातेती, ओ कला कला रे ठेकेती। जमानेन फसाय मातेती, मातेती। ओ कला कला रे ठेकेती। हाव। नाथ बाबार फेरी येई, नाथ बाबार। हाव। मच्छिंदर नाथाची सवारी आली, हा। लेकी बाई आहो दारी। वा, वा। गोरक्षनाथाची सवारी आली, हा। लहान मोठे आहो दारी। वा, वा। कोणा घरी आम्ही, वा, जातच नाही, रस्त्या रस्त्यावरी करतो घाई। वा। 500 रुपये देणाऱ्यांची घाई आली, लेकी बाई आहो दारी। वा। अन वो पहिले जाईनी वो रोडेतीच मांगू करच। हाव। हम किसी के घर पे जाते नहीं, हम तो राजस्थान से आए बंगाली भाई। वा। हा? हाव। चिमटा जमाल भर दे रे मेरा, जमाल भर दे रे भवरा। अरे असो वाटत। हाँ, क्या है आपका मन? आपके घर पे आए। हाव। आपके वो चादर देते क्या? नवद चादर धरले जाव। हाव। पिसा 500 रुपया दिस मेल दे, ये नहीं चाहिए, हमारे पास का आपको चाहिए तो दे देंगे। हाव। अन 500 नोट भरता है कि अल्लाह दिलेलच, अन दकाई नहीं पी, चाय नहीं पीते कच चल जावच। वा रे वा। वो मस्त रे तरी। हाव। अन पचा आहे काही ओर सोबत सोबत पिक्चर। वा। अमरीश पुरी, हा। अमिताभ, वा। वो आए भिया। शाबास। अमरीश पुरी। हाव। अबे गुलाटी। हा। हा? अन खूप पिक्चर देखेन भिडगे। हाव। अन अमिताभ बच्चन। हाव। अरे भाई, अरे नथुलाल जी नहीं दिखाई दे रहे। वाह। सर, सरकार, हम आपके बगल में खड़े हैं। हाँ। ओहो नथुलाल, हमारे सामने खड़े रहा करो, क्योंकि हम आपकी मूछें देख सके और लोगों को कह सके, दगड़ बारा वालों को। वाह। अरे मूछें हो तो नथुलाल जी जैसी हो, वरना ना हो। अन प्राण आ जावो बस प्राण। आओ। विक्की बेटे, तुम्हें लगता है कुत्ते की झुंड, तुम्हें लगता है शेर कितना भी बूढ़ा हो जाए, लेकिन कुत्ते की झुंड उस पे हमला नहीं कर सकती, नहीं कर सकती। प्राण। आमचे पोलीस पाटील काजळेश्वरचे 50 रुपये दिले, 150 वापस दिले। गजानन राठोड, जाधव आमचे जे, हा, देख भिया, ये तो ठीक र। अबे पिक्चर देख लिदे हम, पिक्चर देख लिदे। हाव। अन अब दर्शक 91.1 कार्यक्रम में थोड़ा सा बदल करते हुए, वाह, वाह। सब दर्शकों को हंसाते हुए। हाव। इधर नहीं दिख रहा है, यहाँ पर लिखाई बहुत बड़ी है। शाबाश। आचे विचार, आचे विचार केरे जे भजरे वा। हा। देख बे, आचे विचार म मांडू छू मार भाषा माई। हाव। आचे विचार वो कतो छोरा आयल बो, आयल बो कत रे। आचे विचार वो कतो छोरा आयल बो। आचे विचार भोगत हो, छोरा निशा विनोद चव्हाण निंबी, येनूर सामुती 20 रुपया। जगदेवरावजी पवार काजळेश्वर, मार समोर बेटो छ धोती वाळो, येर सामुती 20 रुपया। ए आचे विचार भोगत हो। ए टीव्हीर जमानेम जलम ई येरो। प्यार प्यार करतानी पार झुररो। ए तोड नाको सदरेरो नातो। ए आचे विचार भोगत हो। सेवालाल महाराज की जय। वटाव नंगारा थाळी। टाइम देन पुरेनी।